भगवान की जय। संत सेवालाल महाराज की जय। आनंद महाराज की जय। की जय। या भगवान। ईश्वरसिंह भगवान की, संत शिवचरण महाराज की, बोलो ज्ञानेश्वर महाराज की। आज कार्यक्रम शिवरात्रि प्रमाण, दरवर्षी प्रमाण शिवरात्रि कार्यक्रम सी बोले करता भरपूर सफल प्रत्येक जसे जसे प्रकारची वेळ देरीचा माई वातावरण केली की आपण काही विषय पण ती भजन योग आहे, भजन भजन मोकळे जायचं। करतानी आज रोज माहोल छ, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी। भगवान परमात्मा असे महान संत, जेरो अवतार, देवरूपी अवतार, ते पृथ्वी तले पर आवच, समाजेर उद्धार करे करता। असो भक्तिमय, परमार्थमय वातावरण आपणेन दुसरे ठिकाणी देखेन मळेनी। एके मंचे पर हजारो भजन्या भजन बोलच, असो पूर्ण महाराष्ट्र माईती फक्त एक आपणो ई अमरगडी भक्ती धाम ये ठिकाणी ई असो सोहळा साजरो वच। करताणी बापूजी समाज कोटी कोटी उपकार केरच। आणि असो वातावरण जर हर ठिकाणी जर हुयो, तो आपण काय स्वर्ग ऊपरच, नरक ऊपरच, स्वर्ग ऊपर बी छेनी, आणि नरक बी छेनी। जीवतो पण केवूच गो कोनी, अन मरो होटो गो कोनी, केवूच स्वर्ग छ, नरक छ। स्वर्ग आतच, नरक आतच, स्वर्ग स्वर्ग वातावरण। कारण ई एवढा वातावरण जे बापूजी घडान लाय, बापूजीन वंदन करू छू। ईश्वर बापू सरीको संत चाहे। तुळसा सरीकी माता धरती माता, स्वर्गेरो पाणी हे रे। धरती माता, स्वर्गेरो पाणी हे रे। धरती माता, स्वर्गेरो पाणी हे रे। ईश्वर बापू सरीको संत चाहे। वाह भाई वाह। तुळसा सरीकी माता धरती माता। स्वर्गेरो रूप लिया। धरती माता स्वर्गेरो रूप लिया। या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडूनी संत सदनी राहिला। ई संत मेळोच, आता भगवान परमात्मा रमच, ई वातावरण बापूजी आपणे करता निर्माण करन चले गो। करताणी धरती माता स्वर्गेरो, धरती माता स्वर्गेरो। शिव बापू सरीको संत चाहे। पानायाळी सरीकी माता धरती माता। स्वर्गेरो रूप लिया। धरती माता स्वर्गेरो रूप लिया। असे संत धरती पर अवतार लिदे, तो धरती स्वर्गमय। स्वर्ग कती छेनी आता। ई दखारो तो कोई स्वर्ग, स्वर्गेरो सुख, सुख, सुख। भगवान परमात्मा कच, नाहमस्मि वैकुंठे योगिनां हृदये न च, मद्भक्ता यत्र गायन्ति तत्र तिष्ठामि नारदः। जत परमात्मारो भजन भजन होत संत रूपी भगवान अवतार रच, तो असे संत पृथ्वी पर जन्मेन आये आणि आपणे मार्ग बताये मेरे सज्जनो। कारण ईश्वर बापू सरीको संत चाहे, जन्म देवाळ याडी तुळसा सरीकी माता, शिव बापू सरीको संत चाहे, जन्म देवाळ पानो याडी सरीकी माता, जना धरती माता स्वर्ग सुंदर स्वरूप धारण करलच। कारण सेवालाले सरीको संत चाहे। धर्मणी सरीकी माता धरती माता स्वर्गेरो रूप लिया। धरती माता स्वर्गेरो रूप लिया। हाँ, हमारे प्रिय मित्र शिवाजी राठोड, रेवाळ, जोगवाड़ा उस्मानी, 112 सफर बेटा, धन्यवाद। संत सेवालाल सरीको संत चाहे, जन्म देवाळ याडी धर्मणी सरीकी माता चाहे, धरती स्वर्ग, स्वर्ग कते खेंदावाळी। हो, कारण रामराव बापू सरीको संत चाहे। पुतळा सरीकी माता धरती माता स्वर्गेरो रूप लिया। धरती माता स्वर्गेरो रूप लिया। वसंता सरीको नेता चाहे। कारण योगानंदे सरीको चाहे। सोनायाळी सरीकी माता धरते। धरती माता स्वर्गेरो रूप। संत बंजारा समाज जन्मे ना आपणे भजन भजन कररो छ। हो, नी तो काई चीज गोरमाटी समाज भटकू ह्यो समाज। परंतु आपणे समाज धर्म हानि वेनी, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत। करतानी धर्म धर्म काढे करता असे संत जन्मे नाय। कारण केच बापुर नाम भजलतानी जीवन सुखी बनाला। मुक्ती रोई महामंत्राचा हरदम हरि गुण गाला तारे। बिगडे पण जाए मारे बोलो। लाल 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 सेवा लाल रे तारे। बिगडे पण जाए मारे बोलो। लाल लाल। ईश्वर, जय ईश्वर।